चा तेरा किलो दुद्ध विचो निकले चा हस पवाना मैं चल बा तेन मैं 150 वारी क्या इस रूम च ना करना इत्थे काम कर रहा हूं चल उधर जिहड़े जिहड़े काम कीते आ ना मैं सारे वेख के आया सर जी केड़ा काम वेख्या मेरा की कमी छड़ी सी भाभी ने प्यार दे विच मुहब्बत दे विच खलूस दे विच तुहाडी खिदमत दे विच की काम कीता तुसीं मैं भी भाभी दे पैर ते पानी लो रहा पता पानी पा दां ਇਦਾਂ ਤੁਹਾਡਾ ਖਿਆਲ ਰੱਖਦੀ ਹੈ ਬਾਜੀ ਉਹ ਖਿਆਲ ਰੱਖਦੀ ਮੈਨੂੰ ਦੌਰੇ ਪੈਂਦੇ ਨਾ ਮਸਤਾਂ ਮੈਨੂੰ ਬਾਹਰੋਂ ਫੜ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੀ ਹੈ ਮੈਨੂੰ ਕੱਪੜੇ ਪਾ ਲੈਣਾ ਆਪਣੇ ਮੈਂ ਚਾਰ ਚਾਰ ਕਿਸਮ ਦੀ ਹਾਂਡੀ ਅੱਗੇ ਪਈ ਹੁੰਦੀ ਜਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਰੋਟੀ ਖਾਂਦੇ ਹੋ ਤੇ ਅੱਲਾ ਨੇ ਦਿੱਤਾ ਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਪਕਾਉਂਦੀ ਹੈ ਨਾ ਅੱਲਾ ਨੇ ਦਿੱਤਾ ਹੋਵੇ ਨਾ ਤੇ ਸਾਜੀ ਉਹਦਾ ਨਜਾਇਜ਼ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਚੁੱਕੀਦਾ ਹੁਣ ਕੀ ਕੀਤਾ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਜ਼ੁਲਮ ਕੀਤਾ ਉਹ ਕਿਹੜਾ ਜ਼ੁਲਮ ਕਰ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਪਾਗਲ ਤਾਂ ਨਹੀਂ ਹੋ ਗਿਆ ਤੂੰ ਕਿਸੇ ਹੋਰ ਦੇ ਘਰ ਜਾਣਾ ਸੀ ਇੱਧਰ ਆ ਗਿਆ ਉਸਤਾਦ ਜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲ ਹੀ ਆਉਣਾ ਸੀ ਧਿਆਨ ਨਾਲ ਹੀ ਗੱਲ ਕਰਨ ਆਇਆ ਵਾਂ ਉਸਤਾਦ ਜੀ ਇਸ ਘਰ 'ਚ ਜਿਹੜੀ ਕਿਆਮਤ ਆਉਣ ਵਾਲੀ ਆ ਹੁਣੇ 10 ਮਿੰਟ ਬਾਅਦ ਉਹ ਤੇ ਸਾਰੇ ਜ਼ਮਾਨੇ ਨੇ ਵੇਖਣੀ ਅੱਲਾ ਕੋ ਰਹਿਮਾ ਦਾ ਅੱਛਾ ਮਨੂਸ ਕੱਲਾ ਨਹੀਂ ਕਰਦੀ ਖਾਨਾ ਖਰਾਬਾ ਅੱਛਾ ਬੋਲੀਦਾ ਸਿਆਣੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਅੱਛਾ ਬੋਲੋ ਅੱਛਾ ਹੁੰਦਾ ਬੁਰਾ ਬੋਲੋ ਤੇ ਬੁਰਾ ਹੁੰਦਾ ਕਿੰਨੇ ਭਲੇ ਨਾਮਵਰ ਬੰਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੋੜ ਪਈ ਸੀ ਕੀ ਕੀਤਾ ਕੀ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ ਮੈਂ ਕਿਹੜੀ ਮੈਂ ਸੀ ਬੁਰੀ ਹਰਕਤ ਕਰ ਰਿਹਾ ਇੰਡੀਆ ਤੱਕ ਤੁਹਾਡਾ ਨਾਮ ਆ ਹੁਣ ਇੱਥੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਕੈਮਰੇ ਚੁੱਕ ਕੇ ਆਪਣੇ YouTube ਚੈਨਲਾਂ ਨੂੰ ਬੂਸਟ ਦੇਣ ਵਾਸਤੇ ਤੁਹਾਡੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਆ ਜਾਣਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੇ ਚਾਹੀਦੀ ਖਬਰ ਉਹ ਅੱਲਾ ਦੀ ਰਹਿਮਤ ਨਾਲ ਹੱਥੀ ਲੱਗਣ ਵਾਲੀ ਮਤਲਬ ਕਿਹੜਾ ਮੈਂ ਐਸਾ ਜ਼ੁਲਮ ਕਰ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇੱਥੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਚੁੱਕੇ ਆ ਜਾਣਾ ਮੈਂ ਕਿਸੇ ਜਮਾਤ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਬੋਲ ਬੈਠਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇੰਨੀ ਮਾਲਿਸ਼ ਕਰਾਈ ਉਹਨੂੰ 24 ਘੰਟੇ ਇਹੀ ਕਹਿੰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਮੇਰੇ ਪੱਠਿਆਂ ਨੂੰ ਖਿੱਚ ਪਈ ਆ ਤੇ ਆ ਕੀਤਾ ਕੀ ਆ ਆ ਕੀ ਕੀਤਾ ਬਾਹਰ ਕੀ ਕੀਤਾ ਮੈਂ ਕੰਧ ਢਾਤੀ ਬਾਹਰ ਵਾਲੀ ਕੀ ਕੀਤਾ ਮੈਂ ਗੇਟ ਕੁੱਟ ਕੇ ਸੁੱਟ ਦਿੱਤਾ ਹੀ ਕੀ ਕੀਤਾ ਮੈਂ ਕਿਹੜੀ ਅੱਧੀ ਬਕਵਾਸ ਕਰ ਰਿਹਾ ਮੈਂ ਜਹਰ ਆਦਮੀ ਤੁਸੀਂ ਤੇ ਬਾਜੀ ਦੇ ਉੱਤੇ ਛੱਤ ਸੁੱਟ ਦਿੱਤੀ ਕੰਧਾਂ ਕੁੰਧਾਂ ਗੇਟ ਪਕਾਇਆ ਰਹਿ ਗਏ ਤੈਨੂੰ ਉਹਨੇ ਭੇਜਿਆ ਉਹਨੇ ਨਹੀਂ ਭੇਜਿਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਤੇ ਪਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਅਜੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਦੋਂ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਨਾ ਉਦੋਂ ਤੇ ਸਾਰੇ ਜ਼ਮਾਨੇ ਨੇ ਸੁਣਨੀ ਆ ਤੁਹਾਡੀ ਅੱਛਾ ਤੂੰ ਭੇਜ ਨਹੀਂ ਪਾਏਗਾ ਸਿਰਫ ਮੈਨੂੰ ਆਪਣਾ ਖਜ਼ਾਨਾ ਸਿਆਂ ਤੂੰ ਕਿ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਕੰਮ ਨਾ ਕਰ ਸਕਾਂ ਚੱਲ ਜਾ ਦਫਾ ਬਾ ਚੱਲ ਮੇਰੀ ਜਾਨ ਨਾ ਖਾ ਚਲੋ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਨਾ ਕੰਮ ਕਰਕੇ ਵਿਖਾਉਣਾ ਚਾਹ ਬਣਵਾ ਕੇ ਲੈ ਕੇ ਆ ਜਾ ਕੇ ਚਾਹ ਤੇ ਆਉਣ ਲੱਗੀ ਆ ਤੇਜ਼ ਪੱਤੀ ਵਾਲੀ ਇੰਨੀ ਤੇਜ਼ ਆਉਣ ਦਈ ਆ ਚਾਹ ਤੁਹਾਡੇ ਹਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚੱਕਰ ਆਉਂਦੇ ਰਹਿਣੇ ਵੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹੋਇਆ ਕੀ ਆ ਤੇਜ਼ ਪੱਤੀ ਦੀ ਚਾਹ ਨਾਲ ਤੈਨੂੰ ਚੱਕਰ ਆਉਣੇ ਹੈ ਉਹ ਜਪੀਰ ਪਾਈ ਤੇ ਗੋੜ ਘੂੜਾ ਲਾਇਆ ਜਦੋਂ ਮੈਨੂੰ ਚੱਕਰ ਆਣੇ ਨੇ ਚਲੋ ਕੋਈ ਨਹੀਂ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਪਤਾ ਆਉਣ ਵਾਲੇ ਉਹ ਕਾਹਦਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਪਤਾ ਹੋਇਆ ਕੀ ਏ ਦੂਜਾ ਵਿਆਹ ਕੀਤਾ ਤੁਸੀਂ ਲੱਗ ਮਾਰੋ ਤੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕੀ ਮਤਲਬ ਦੂਜਾ ਵਿਆਹ ਕੀਤਾ ਤੇ ਹੋਰ ਕਿਹਨੇ ਕੀਤਾ ਜਾਹ ਲਾਦਰੀ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਮੈਂ ਕਦੀ ਸੋਚਿਆ ਨਹੀਂ ਇਹ ਹੋ ਗਿਆ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਨੇ ਹੁਣ ਇਹ ਕੇਜ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਮੈਂ ਦੂਜਾ ਵਿਆਹ ਕਰਾਂਗਾ ਚੱਲ ਜਾ ਦਫਾਓ ਇਹ ਤਾਂ ਪਹਿਲੇ ਸੋਚਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਨਾ ਵੀ ਬੱਚੇ ਨੇ ਬੱਚੇ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਪਾਪਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਐਡੇ ਤੁਹਾਡੇ ਲਾੜ ਤੇ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਮੈਨੂੰ ਪਾਪਾ ਹੀ ਕਹਿਣਗੇ ਹੋਰ ਮੇਰਾ ਨਾਂ ਲੈ ਕੇ ਬੁਲਾਣਗੇ ਉਹ ਨਸੀਬ ਕੀ ਇਤਰਾ ਤੁਸੀਂ 10 ਮਿੰਟ ਲੇਟ ਹੋ ਨਾ ਤੇ 14 ਵੀਡੀਓ ਕਾਲਾਂ ਤੁਹਾਡੇ ਮੋਬਾਈਲ ਦੇ ਉੱਤੇ ਕਰਦੇ ਅੱਲਾ ਤੇਰੀ ਤੌਬਾ ਇੱਕ ਤੇ ਮੇਰੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਸਾਰੀ ਸੈਂਸਿਟੀਵਿਟੀ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਕਿ ਉਹ ਕੀ ਕਰਦੇ ਕਿਹੜੀ ਕਮੀ ਸੀ ਤੁਹਾਨੂੰ ਉਸਤਾਦ ਜੀ ਕੀ ਉਹ ਕੀ ਕਦੋਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਨੂੰ ਕਮੀ ਸੀ ਤੇ ਉਹ ਜਿਹੜੀ ਕੁੜੀ ਬਾਹਰ ਆਈ ਆ ਬਲਕਿ ਉਹ ਤੇ ਸਾਡੀ ਹੁਣ ਭਰਜਾਈ ਆ ਉਹ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਬੀਵੀ ਤੂੰ ਖੈਰ ਹੈ ਕਿਸੇ ਨੇ ਤੈਨੂੰ ਘੁਮਾ ਕੇ ਛੱਡਿਆ ਮਿਲਦਾ ਖਰਾਬ ਹੈ ਤੇਰਾ ਚੱਲ ਜਾ ਖਾਲ ਚੱਲ ਬਲਕਿ ਪੂਰੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਚ ਨਸੀਮ ਵਿੱਕੀ ਇੱਕੋ ਹੀ ਆ ਜਿਹੜਾ ਡਰਾਮੇ ਚ ਕੰਮ ਉਹਨੂੰ ਤੈਨੂੰ ਕਿਹਾ ਨਸੀਮ ਵਿੱਕੀ ਦੀ ਬੀਵੀ ਉਹੀ ਉਹਨੂੰ ਕਿਹਾ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਨਾ ਮੈਂ ਉਹਦੀ ਬੀਵੀ ਆ ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ ਸਮਝੋ ਕਿ ਮੈਂ ਤੇਰੇ ਕੋਲ ਛੇਤਰ ਖਾਵਾਂਗਾ ਜਾਹਲ ਆਦਮੀ ਨਾ ਹੋਤੇ ਮੈਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚ ਕਦੀ ਇਹੋ ਜਿਹੀ ਹਰਕਤ ਕੀਤੀ ਨਹੀਂ ਚਲੋ ਮੈਂ ਤਾਂ ਤੁਹਾਡੀ ਇੱਜ਼ਤ ਹੀ ਕਰਨੀ ਮੈਂ ਇਹੋ ਜਿਹਾ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਲੇਕਿਨ ਉਹਨੇ ਤੁਹਾਡੀ ਇੱਜ਼ਤ ਨੂੰ ਹੁਣ ਨਸ਼ਰ ਕਰਨਾ ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਿਆਂ ਉਹ ਬਾਜੀ ਸੁੱਤੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉੱਠਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਆਪ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਵੀ ਉਠਾ ਲੈ ਪੂਰੇ ਮਹੱਲੇ ਨੂੰ ਉਠਾ ਲੈ ਜਾ ਕੇ ਨਾ ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਇੱਜ਼ਤ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਜਾ ਕੇ ਆਪ ਉਠਾਉਂ ਦੇ ਚੱਲ ਜਾ ਸਾਹ ਚੱਲ ਜਾ ਲੈ ਬਾਹਰ ਚੱਲ ਬਾਹਰ ਅੱਲਾ ਹੀ ਜਾਂਦਾ ਪਤਾ ਅੱਲਾ ਜਾਣੇ ਨੂੰ ਕਿਹੜੀ ਦਿਮਾਗ ਨੂੰ ਪੁੱਠੀ ਨੀਂਦ ਚੜੀ ਖਾਨਾ ਖਰਾਬ ਦੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਫਜ਼ੂਲ ਗੱਲਾਂ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਇਹਨੂੰ ਕੰਮ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਜਾਹਲ ਆਦਮੀ ਫਜ਼ੂਲ ਆਜੋ ਬਾਜੀ ਦਿਮਾਗ ਖਾਂਦਾ ਰਹਿੰਦਾ ਇਹ ਬੈਠੇ ਇਹ ਬੈਠੇ ਨੇ मुझे बताएं मेरा क्या करना है आपने आप कौन है मेरा कसूर क्या है पहले वो बताएं मुझे बीबी मैंने आपको क्या कहा बीबी हूँ आपकी मुकर रहे हैं आप इस बात से बीवी बीवी हूँ जिससे निकाह पड़े आपने तीन बोल बोले हैं आपका दिमाग ठीक है आपका पागल तो नहीं हो गया मेरा दिमाग बिल्कुल ठीक अब आपने ये बोलना ही बोलना है आपके घर में जो खड़ी हूँ किसके घर में खड़ी मेरे घर में खड़ी हूँ हाँ तो आपके जब वहाँ पे आते हो तब बीवी बीवी करते हो अब यहाँ पे कहा ओ कहाँ मैंने कहा घर रहते हो जो मुझे लेके दिया मुझे पता नहीं आप रहते कहाँ पे हो
बच्चों वाली बात करी, मेरे बच्चे नीचे है, मेरी बीवी नीचे है। हाँ जी वो ही, एक इधर रखी हुई है, एक उधर रखी हुई है, एक उधर रखी हुई है। पता लग गया खाना खराब है, उतना मेरा घर खराब करना है तू जाला। पता तो अब चलेगा, मैं बताऊंगी। क्या बताऊंगी उसको? ओ मैडम मैं आपको जानता हूं, पता चले कि क्या कर रहे हैं। आपको गलतफहमी हुई है, कोई और बंदा होगा, आप प्लीज यहां से जाएं। इस तरह मैं आपको भूल कैसे सकती हूं, ये शक्ल कैसे भूल सकती हूं, मुझे बताएं। इतना करो, ये तो मैं नहीं भूलया, तो वो कितना भूल जाता है। तुम इसका अच्छा जाला थले पता लग गया, मेरी कयामत आ जाएगी। अच्छा उसका बड़ा डर है, मेरा डर नहीं, जो मुझे पता चला। आपका मुझे क्यों डर हो, मैं आपको जानता ही नहीं हूं। आप हो सारे खानदान वालों ने कहा कि नहीं इससे करो, नहीं करो शादी, नहीं करो, मैं नहीं मानी। जिंदगी बर्बाद कर दी आपने मेरी। किस खानदान की बात कर रही हैं? मेरा खानदान इतना बड़ा जो। ओ मैडम ओए जा जाके ना इलाज करवा के, तेरे तो दिमाग से सट लगी है। अभी तो दिमाग सही हुआ है, अभी मेरा दिमाग सही है। इलाज तेडा भी होने वाला वा, आपको कोई इलाज की जरूरत है मुझे बताएं, मैं किसी अच्छे डॉक्टर के पास आपको लेके जाता हूँ। फलक शेर खूब ज्यादा खौफ खा कोई जी, मेरा क्या खाता? आपने खाया खुदा को खौफ जो उसको कह रहे? मैंने क्या किया? आप यहाँ पे इतना बड़ा घर और मुझे गढ़ी छाव में रखा हुआ, पुल के नीचे जहाँ से पानी नहीं गुजरता, मुझे वहाँ रखा हुआ है आपने। वाजी वाह उस्ताद जी, पुल दे थले मकान लेके दिते तो मेरे वाले पुल दे उत्ते ले जा, किसे ट्रक ते उदा घर रख ले, ट्रक दे अगे घर रख ले, मरे मैं जानदा नहीं हूं। ए फिर ब्याह करन तो पहले सोचना, ओ ब्याह केने कीता, तेरा दिमाग ठीक है तेरा? तू पागल है? आपने किया मान क्यों नहीं दे? वो नौकर है, उसके सामने भी नहीं मान रहे आप तो। मैडम अगर मानने, अगर उसके सामने तो मानने। किसी ने भेजा आपको? नहीं मुझे किसने भेजा? आपने भेजा मुझे उधर गंदे माहौल में, आपने भेजा, आपकी वजह से मैं वहां पे रह रही हूँ। इधर में आई हूँ, इतनी अच्छी वाकर मुझे नजर आई है, उठे मेरे बच्चे ने गोडे छेल डेढ़ के, बच्चे ने कहना हारे करे टुर के जाया करे, मेरा कहो बच्चा पागल हो गया, मेरे बच्चे शादी हुई है, मेरे बच्चे ने सुन लिया, बेवकूफ है, सुने उपली भी सुने निचली भी सुने, तो अपना भी कह रही नाल उत्ते भी किसी ने रखे। दुआर करो ताड़ी उत्ते वाला ही सुने, उत्ते वाला तो तेनू किधरे चुके खाना खराब दिया पुत्रा। मुझे पता, मुझे पता, मुझे बताए मेरा क्या कसूर? क्या है ये कसूर है मेरा कि मैंने छानबीन नहीं की आपसे निकाह करते हुए? मुझे बताए बच्चे पैदा करते हुए आपको कुछ नहीं हुआ? तेनू चाहिए सी पहले शनाख्ती कार्ड ते वेख दे किन्ने व्याह ने, शनाख्ती कार्ड ते लिखिया हुंदा उस्ताद जी नंबर ते निकलदे, अलामत व्याह उत्ते लिखिया हुंदा। इतना अच्छा इन्होंने मुझे ट्रैप किया, इतना अच्छा ट्रैप किया, मुझे पता आज तक नहीं चलने दिया कि इनकी कितनी बीवियां, मुझे तो ये भी नहीं पता एक ऊपर एक नीचे और कितनी है इसके अलावा। ये तो हम सानू भी नहीं पता कितनियां बीवियां, अभी तो एक ही समय तो रहे बात, जिंदगी बर्बाद कर दी मेरी, बर्बाद कर दी, मैं जिंदगी बर्बाद कर दी आपने जिंदगी मेरी। तो तू जा मेरी जान छोड़ जा, चलो जा ले। ऐसे कैसे, ऐसे कैसे, ऐसे कैसे, ऐसे कैसे चली जाऊं? आपको बहुत आसान लगता है शादियां करना और तोड़ना, बहुत आसान लगता है। मैंने कोई शादी कोई यार खुदा का वास्ता कौन है? मेरा की नाम मेनू की पता कौन है? आप उससे क्यों बात करें? आप मेरे से बात करें, क्यों ना हाथ लगाऊं वहां पे? तो कहते जान आओ मेहंदी मैं लगाऊंगा, नेल पॉलिश मैं लगाऊंगा, कोई गैर मर्द नहीं लगाएगा, और यहां पे हाथ नहीं लगाने दे रहे आप। मेहंदी तेरे लगाऊंगा, नेल पॉलिश लगाऊंगा, मैं अनारकली की ठप्पे लाने वाला मुंडा मैं। आप कहते हैं बाहर नहीं जाना, हाथ बर्तन नहीं धोने कैसे हो जाएंगे, हाथ काले हो जाएंगे तुम्हारे, और यहाँ पे देखो आप बीवियों को कैसे साइशों से रखा हुआ है। मैंने एक कामवाली का कह दिया, वो आपसे नहीं रखी गई। आटे कोलों ते एक सूट दो-दो बारी इस्त्री करांदे आ, आज पता लगा भी सारे काम दोरे-दोरे कीते है। तो सलाह कितों करके आए तुसी? ओ भाई मैनू नहीं पता, मैं ते साडे कोल से क्यों बोल रहे हैं मुझे ये बताएं, उससे क्यों बोल रहे, उसको क्यों डांट रहे हैं मेरे साथ, मुझे बताएं मेरा क्या करना है, क्या करना क्या है मुझे? ईद आई आपको ये नहीं पता कि उसके बच्चे हैं मेरे बच्चे, जो आपके दोनों मेरे होंगे तो मैं जरूर करता, मेरे बच्चे नहीं मान ही नहीं रहे, बच्चों से भी मुकर गए, मेरे से तो मुकर गए, बच्चों से भी मुकर गए। पहले भाई ने दसिया कि इन्हों के इधरों भी बच्चे है, नहीं मुझे शादी का नहीं पता बच्चों का कैसे पता? बच्चे थे ये तुम दोवे साइडा से झूठ बोले आ, ਤੁਹਾਡਾ ਕੰਮ ਹੀ ਝੂਠ ਦਾ ਵਾ। ਉਹ ਮੇਰਾ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਹੋ ਰਿਹਾ ਖੁਦਾ ਦੀ ਕਸਮ, ਮੈਨੂੰ ਕੁਝ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਮੈਂ ਕੀ ਕਹਿਣਾ ਕੀ ਨਹੀਂ ਕਹਿਣਾ। ਨਹੀਂ ਤੇ ਸਾਡੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਦੀ ਇਹੋ ਜਿਹਾ ਵਾਕਿਆ ਨਹੀਂ ਹੋਇਆ, ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਰਬਾਦ ਕਰਕੇ ਅਬ ਕੋਈ ਵਾਕਿਆ ਨਹੀਂ ਹੋਇਆ। ਕੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਪਰ ਮੈਂ ਤੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਬੰਬ ਰੱਖ ਦਿੱਤਾ? ਇੱਥੇ ਬੈੱਡ ਬੈੱਡ ਇੱਥੇ ਲਗਜ਼ਰੀ ਬੈੱਡ ਤੇ ਮੈਂ ਉੱਥੇ ਗੱਦਾ ਪੁੰਜੇ ਵਿਛਾ ਕੇ ਸੋਣਾ, ਆ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਤੁਸੀਂ ਕਰਤੀ ਦੋ ਕੋੜੀ ਦੀ। ਜਿੱਥੇ ਮਰਜ਼ੀ ਸੌ ਮੈਡਮ, ਤੇਰਾ ਘਰ ਹੈ ਤੂੰ ਗੱਦਾ ਵਿਛਾ, ਤੁਹਾਡੀ ਕੋਈ ਰਿਸਪੌਂਸਿਬਿਲਟੀ ਨਹੀਂ। ਮੇਰੀ ਕਾਹਦੀ ਰਿਸਪੌਂਸਿਬਿਲਟੀ? ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਜਾਣਦੇ ਮੈਂ ਸ਼ਕਲ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਦੇਖ ਰਿਹਾ ਤੇਰੀ ਸ਼ਕਲ ਕੀ, ਪਹਿਲੀ ਤਾਂ ਦੇਖ ਦੇ ਉੱਥੇ ਰਾਤਾਂ ਗੁਜ਼ਾਰੀਆਂ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਨਾਲ, ਨਿਕਾਹ ਕੀਤਾ ਅਦਾਲਤ 'ਚ ਜਾ ਕੇ, ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਮੁਕਰਦੇ ਪਏ ਹੋ ਸਾਰੀ ਗੱਲ। ਮੈਂ ਕਦੋਂ ਅਦਾਲਤ 'ਚ ਮੈਂ ਆਪਣਾ ਖਾਨਦਾਨ ਲੈ ਕੇ ਨਾ, ਅੱਛਾ ਪਾਗਲ ਨਾ ਬਣਾ ਸਰ, ਮੈਂ ਆਪਣਾ ਖਾਨਦਾਨ ਲੈ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਮੂੰਹ ਦਿਖਾਣ ਦੇ ਕਾਬਲ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ। ਤੂੰ ਆਪਣਾ ਖਾਨਦਾਨ ਲੈ ਕੇ ਚੱਲ ਜਾ, ਮੈਂ ਦੇਖਦਾ ਖਾਨਦਾਨ ਨੂੰ ਜਿਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਇਹੋ ਤਲੀਆਂ ਲੱਭ ਤੇਰਾ ਵੇਖ ਲਾਂਗਾ। ਮੈਂ ਵੀ ਉਹ ਕਿਹੜਾ ਸਾਜੀ ਹੋਇਆ ਜਿਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਇਹੋ ਜੀ, ਉਹ ਪੂਰਾ ਖਾਨਦਾਨ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਹਾਲ ਕਰੂਗਾ? ਆਹ ਤਾਂ ਪੁੱਤਰਾਂ ਦੇ ਘਰ ਜਾ ਕੇ ਮੁਸੀਬਤ ਨਾ ਵੀ ਪਾ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਚਲੋ ਬਾਅਦ ਦਾ ਸਾਬਿਸ਼ ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ। ਮੈਂ ਨਾ ਉਹ ਨਿਚਲੀ ਨੂੰ ਠਾ ਲਿਆ ਨਾ, ਤੇ ਰਹਿਣਾ ਕੱਖ ਤੁਹਾਡਾ ਵੀ ਨਹੀਂ ਆ। ਉਹ ਕਿਹੜੀ ਨੀਚੇ ਵਾਲੀ? ਉਹ ਜਿਹੜੀ ਏਸੀਆਂ 'ਚ ਸੁੱਤੀ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਕੂਲਰ ਲਵਾ ਦਿਓ, ਗਰਮੀ ਆ ਗਈ, ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਦੁਪੱਟਾ ਗਿੱਲਾ ਕਰ ਤੇ ਪੱਖਾ ਚਲਾ,
ठंडी हवा आएगी तेनू सुकून ना सोवे आ तो रहने मेरे ना उथे अलग अलग कमरे च नीचे एसी लगा उपर लगा हो कुड़ी झूठ नहीं बोलन दी तुसी पखा मेनू भी क्या बिला दुपट्टा करके अगे बह जा ते ठंड लगू बस देखिया आही गल आ आही गल ना इंसाफी करदे ना परसों इन्हां ने पिनियां बनवाईयां कि मेरे लक च दर्द रहंदी आ दर्दां ते रहण उत्तर मैं तेरीयां पिनियां ते ब्लेड बनवाऊं चार चार ते ब्याह ने ओ केड़े चार चार ब्याह ने पिनियां दे अप्पे खानियां पंजीरियां अप्पे खानियां उथे आंदे मेनू कहंदे मेरी लत्तां कोट दर्द करदियां पता नहीं की करदे आ मैं जिंदगी च कदी किसी औरत कोल लत्तां नहीं कटवाईयां मेरे को कटाईयां मेरे को मैं झूठ बोल मैं तेरी बीवी को कटवाईयां एडे नूरानी चेहरा ना मैं झूठ बोल दी मेरे न्याने निके निके मैं कपड़े लैवा जुटियां लैवा सारे लोग लैंदे निचली देख के आई हां सिर्फ जेडी बड़े सुकून ना सो रही के उंदा बंदा उन पता नहीं की काम करन दे अल्लाह ने तुहानू इन्ने पैसे दित्ते जे बच्चियां जोगे सूट बना देंदे इन्नी गल्लां दे ना यार पता की गल सुन जो भी है ना ताडी मेहरबानी इस गल नू खत्म करो इत्थे ते जाओ प्लीज काम करना पिया इस तरह मेरी गल सुनो आप जाओ भाई बुरी बात है ये बहुत बुरी बात है सर नहीं करते मैं कह रहा हूँ बुरी बात बीवी हूँ आपकी बीवी है मुझे जान दे तुसी दो ही अच्छे बैग के बना रहे हो आराम से बात तो सुन अच्छा पता क्या आप गलत कर रही हैं आप ज्यादा कर रही हैं प्लीज आप साइड पे बैठ जाइए मेरे नजदीक नहीं आना बाहर चलो बाहर जाए चलो ना बाहर जाओ आप आ जाए जो सोच के आई ना तेन कोई गलत फहमी हो गई तेन ओ पता नहीं मेरी बीवी का मैं यार फलक शर्त तेरी में बनी तोबा की हक कीता तोबा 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 करी जाना सर जी हुन मैं की कर सकदा मैं ते शुक्र है बाजी सुते ने जे पता लग गया थले पता लग गया ना यार मुसीबत बन जाएगी इनू भेज तेरी सर जी तू मेरा काम कर दियो मैं ਤੁਹਾਡਾ ਕੋ ਸਾਥ ਦਉਣਾ ਤੇਰਾ ਕਿਹੜਾ ਕੰਮ ਸਰ ਜੀ ਉਹ ਭਾਂਡ ਜਿਹਦੀ ਫਾਈਲ ਲਈ ਸੀ ਉਹਨਾਂ ਚੋਂ ਸਾਥ ਆ ਇਮਰਾਨ ਜੀ ਸਰ ਹਾਂ ਇਮਰਾਨ ਜੀ ਸਾਥ ਆ ਦਾਂ ਦੇ हेलो हाँ जी सामने को भाई साहब मैं अर्ज की जो अपना फलक शेर है ना भरा छोटा तो वह भांजा ऐसा वो फाइल आई थी थोड़े को अच्छा जी ठीक है ठीक है ठीक बड़ी मेहरबानी भाई साहब थैंक यू वेरी मच मैं भेज देना जी ठीक है ठीक है ठीक है भाई साहब किसम बैठने खाना खाना इकट्ठे कर दें मैं हाजिर हूँ ठीक हो गया अल्लाह हाफिज मतलब मेरी ख्वाहिश साहब ना गल हो गई वो कहते हैं कि मैं फाइल साइन कर देती नौकरी ते लग जाना
ਤੁਹਾਡੀਆਂ ਰਿਕਾਰਡਿੰਗਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕੰਮ ਜਾਂ ਮੈਨੂੰ ਨੀਂਦ ਆਈ ਹੈ ਤੁਸੀਂ ਟਾਈਮ ਨਹੀਂ ਸੀ ਨਾ ਕੱਢਣ ਦੇ ਅਸਲ 'ਚ ਵੱਡੇ ਬੰਦੇ ਉਹ ਕੰਮ ਲੈਣਾ ਹੋਵੇ ਨਾ ਇਹੋ ਜਿਹੇ ਬੰਦੇ ਕੋਲੋਂ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇੰਝ ਹੀ ਕਰਨਾ ਵਾ ਕਿਸੇ ਨਾ ਕਿਸੇ ਮੁਸੀਬਤ ਪਰੇਸ਼ਾਨੀ 'ਚ ਪਾ ਲੈਣਾ ਜਦੋਂ ਲੋਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ 'ਚ ਪੈਂਦੇ ਨੇ ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਲਾ ਵੀ ਯਾਦ ਆ ਜਾਂਦਾ ਅਤੇ ਨਾਲ ਹੀ ਨੇਕ ਕੰਮ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੰਦੇ ਅਤੇ ਨੇਕ ਕੰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਦਾਂ ਕਰਕੇ ਸਾਡੇ ਵਰਗੇ ਮਾੜੇ ਬੰਦੇ ਦਾ ਕੰਮ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦਾ ਵਾ ਮਿਹਰਬਾਨੀ ਉਸਤਾਦ ਜੀ ਸਿਰਫ ਆਹ ਕੰਮ ਕਰਾਉਣਾ ਸੀ ਅਤੇ ਇਹ ਕੌਣ ਇਹ ਤੁਹਾਡੀ ਬੀਵੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਐਵੇਂ ਨਾ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਇਹ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪਾਉਣੀ ਸੀ ਕਿਉਂਕਿ ਤੁਸੀਂ ਸਾਡਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਸੀ ਕਰ ਰਹੇ ਇਹ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪਈ ਤਾਂ ਇੱਕ ਮਿੰਟ 'ਚ ਕੰਮ ਹੋਇਆ ਕਿ ਨਹੀਂ ਇੱਕ ਚੈਨਲ ਦੀ ਹੋਸਟ ਆ ਅਤੇ ਮੇਰੀ ਦੋਸਤ ਆ ਇਹਦੀ ਮੈਂ ਰਿਕੁਐਸਟ ਕੀਤੀ ਵੇਖੋ ਇਹਨੇ ਤੁਹਾਡਾ ਇੰਟਰਵਿਊ ਲੈਣਾ ਸੀ ਅੱਜ ਕੈਸਾ ਇੰਟਰਵਿਊ ਲਿਆ ਤੁਹਾਡੇ 14 ਤਬਕਰਾ ਦੀ ਹੋ ਗਈ ਸਾਹ ਜੀ ਐਕਟਰਸ ਬੜੀ ਅੱਛੀ ਹੈ ਬੜਾ ਸੋਹਣਾ ਪਰਫਾਰਮ ਕੀਤਾ ਸਾਹ ਜੀ ਮੇਰਾ ਭਰਾ ਵੀ ਛੋਟਾ ਐਕਟਰ ਨੇ ਇਹ ਤਾਂ ਹੈ ਸਾਹ ਜੀ ਹੈਨਾ ਹਾਂ ਜੀ ਸਾਹ ਜੀ ਕੀ ਬਾਤ ਮੇਰੀ ਐਕਟਿੰਗ ਦੇਖਣੀ ਹੁਣ ਅਲਖਿਆ ਬਾਤ ਚੱਲ ਮੈਂ ਆਪਣੀ ਬੀਵੀ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਲਈ ਸੋਰੀ ਬਾਜੀ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ